कथी ला कने खींचे छे आइ नहीं काल तो तोरा जे है ससुराल जाही के न छल अब खान का कौन फायदा के लाले जो अपन जे पिया के घर उजागर कर अब नेमान नेमान हमर बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाहिए कोनो चीज के नहीं दिक्कत हेते हाँ हमरा बेटी के देख कहियो कताल का बीपी लो भ जाय है ग्लूकोज अलग खरीद के जे रख देथी हॉर्लिक्स जे अलग खरीद के रख देथी सब चीज रख देबे दूध के उठाना से लगा देथी दाई दूसरे तेसरे जे कहन माछ मछली आनन के देतब बुझलही जे देह में कमजोरी नहीं तोरा धर तब का अत प्रत्येक कहै छला से बना के दै छलियो कहियो का जे मखान के खीर कहियो सबई कहियो तुलसी फूल चार के खीर लेकिन आज जे तू मैं के घर से जा रहा अपन सासू तो अपन घर वाला के सब कुछ कहिए जे तोरा खा के मन हो तो से बुझले अगर उन नहीं आन के देती ना तो फिर हम की करबे नेमान अहाँ के कान खोल के बस सुन लिया सब चीज जे हमर बेटी कहते सब पूरा करे पड़ते हां हम करबे पूरा गे लक्ष्मीनिया बेटी ये तोरा बिना अंगना घर बाऊ दसबा अब जे लगाबे करतई गे बेटी लक्ष्मीनिया तीन दिन के बाद फोन करत रहिए प्रत्येक 3 दिन के बाद बुझले हम रोज डेली मिस कॉल मारबो आ तू रिसीव करी है बुझलही ताकि दुख सुख कहबी तो हम बुझबै आ हम जे कहबै तो तू बुझबी मैं दाई कते गेले दादी कते गेले दादी गेले सिमरिया मास कोयला गेले हन कल के 1 महीना लगते तै दुआरे दादी के आशा नहीं करना दादी 1 महीना के बाद तब सिमरिया हम के ना रहबे तोरा सबके बिना के गे सहोदरी बेटी ज्यादा ने लेट बढ़ रहल छै नेमान बोलोरो वाला के कहिया रोड पर लगेतै कहिया बोलोरो वाला के आ सामान सब जे है से उठब थी हर दही के तसला नेमान के कपार पर दी हलेथिन दही जे डोले के नहीं चाही 20 किलो दूध के पर लिए हन का ठीक छै नमक आ ओना जे डोल जा तो फेरो जे है पे छुछुर दही भ जाए